निशा, बेटा, जज साहब ने सोच समझ के कही है। वो के कोई बावला है? न्यू बोल्या जी, तलाक होणा कोई बड़ी बात कोनी, तलाक तो 1 मिनट में हो जाएगा। एक बालकां तै बतला ल्यो, घर बस्या रह ज्या। तो के बतलाणा है बाबू, नू बताओ, थमने उसकी आदत का बेरा कोनी के? 2 दिन सही बोलेगा, फेर उसका वो है मारपीट अर गाली गलौच, देख मेरे तै तो सुणे कोनी जावे। अगर तन्ने नू लागता हो ना अक मन्ने या छोरी घरां ना ले जाणी, तो मेरे घेटी में गूठा आड़े दे के ना अर आड़े दाब के मर जा। बेटी, किसी बात करे, कौन बाप होगा जो अपनी बेटी के घेटी में गूठा देगा? तो उस तै भी भुंडा काम कर रहा सै बाबू। निशा, सोच ले एक बार फिर। सोच राखी है, तू सोच ले ने। तू मेरे ऊपर आंगली उठा दे। तो नू देख ले, मैं मेरे माँ बाप के एक सूं, मैं मेरे माँ बाप ने कित काढ दूं? तो मैं भी मेरे माँ बाप के एक छोरी हूँ, कोई लंगार कोनी म्हारे। इब अगर मैं दुखी रहूंगी तो फिर इनका के जीणा है? ना तो मैं इनतै कह सकती, क्यों ये भी नू कह देंगे बेटी तेरा घर का मामला है, मैं कड़ै जाऊं फेर? तो नू देख ले बाबू, घर में काम करण ती काम आली लगा राखी है, सारे काम मैं संभारे ने, खेत काम करते ने, काम के है? बेटा, या गलत बात सै। जणसी बात या छोरी कह है ना, वा बात हमने एक भी कोनी बताई। या तो न्यू कह है, अक मारपीट करे है, दारू पीवे है, गाली गलौच करे है। तो जी, थमने कोर्ट में आण की बजाय कम से कम म्हारे अड़ोस पड़ोस में पता तो करते रहे थम। हाँ, ये बाबू इनके गांव में है ना, वो के नाम है, माइक लेकर नू इंटरव्यू लेता चल्या जा, अक भाई फलाणे का छोरा किसा है, या और डूंडी पिटवा दे गांव में इब जाकर ने। और चल निशा, जो तेरे मन में इतना खराश है, तो मैं माफी मांगू, आगे मैं और ठीक रहूंगा। रहण दे, ये डोंडरे मत ना करे। इब मेरा बाबू स्यामी खड़ा है ना, तो इब तू सारे फापड़ तार देगा, तू पां भी पकड़ लेगा, अक ले मैं गलती मानू हूँ, घरां जांदे के साथ फिर छेतेगा। निशा, झूठ तो ना बोले, मन्ने कद मारा छेड़ी करी है? अच्छा, इब झूठ भी मैं बोलूं हूँ, सारी गलती मेरे में काढ दे। बाबू, एक बात बता, अगर यो अपनी जगह पर सही होता तो इसके गैल आदमी नहीं आवे, इसके घर के नहीं आवे, अक इसकी माँ नहीं आवे, बाबू नहीं आवे, कौन नहीं आवे? यो आ गया अकेला आड़ै मुंह ठा कै ने। निशा, तन्ने बेरा है, मेरी माँ अर मेरा बाबूजी दोनों बीमार रहे, जब मन्ने उनतै नू बता दी, मेरा बाप भी खाट में तै उठ कै आ रहा है, ठीक है, यो भी बीमार सै, पर अपनी छोरी खातर आया ना आड़ै। निशा, 1 मिनट, देखो बेटा, जो ये आपस में जिद लगाओ, इसका कोई अंत नहीं होया करे, और इसका एक ही अंत है, बुराई। और मैं सोचूं कि थम बुराई तै बचो। ब्याह थ्या के ने दोनों बालक एक न्यू करे जा के अपना घर बसा ले। और बेटा देख, माफी मांगा है, हाथ जोड़ के माफी मांग सके, और तो क्या करेगा? तो माफी मांग लेगा बाबू, मैं कद नाटू हूँ? आज माफी मांग लेगा, कल जाकर ना मेरा जहर दे देगा, फिर आज ये मेरी अर्थी ना फूकण खातर तमे। ठीक है, जितना इंसान झूठा और के नाम है, बस पूछा मत ना। बेकार सै तू फेर। ठीक है, मैं नू ए चाहूँ था, पर एक कोशिश करना चाहूँ था, मैं घर बसाना चाहूँ था तेरे गेली, पर तू ना चाहती। मैं ना चाहती बाबा, मैं ना चाहती। देख, कोनी आती कि हाथ जोड़ रही हूँ मैं तो। ठीक है, मैं तो वो ही होगा। निशा, तू जा बेटी। और ठीक है जी, थारी म्हारी राम राम। जाऊं कड़ै बाबू, त्यार बैठे आयो तो। इब तेरे आगे देख ले कितने लकोसे तार गया, नहीं तो मैं लड़न लाग रही तो ये अपनी बात ने क्यों ना बताओ तेरे आगे? तो फिर लको के क्यों गया यो? तो फिर के करूं मेरे लाडो, मैं तो इसने भी समझाऊं, तन्ने भी समझाऊं। तो जब मैं कहूं थी, वो मेरे के नाम से वो दादा ने लिया, वो काका ने लिया, किसने करवाया था रिश्ता? कम से कम बेरा तो लाग, उनकी सच्चाई तो आवे आगे। बेटा, जो ब्याह करवाणी आओ, फेर देगा जवाबदार हो सारी उम्र का। जिम्मेदारी तो बाबू उसने नु कही थी, अक के नाम है, इतनी सी भी कमी कोनी पावा। आज यो कमी क्यूकर लिकड़ गई? पूरा ड्राम भरया है कमियां का। कड़ै जू इसने जाके। ए, ठीक सै लाडो, तन्ने नहीं जाणा ने, तो तलाक ले लो भाई, बातें खत्म करो, ये ले। और मैं तो जाकर ने सीधी साइन कर दूंगी बाबू। देख, मेरे बस की कोनी। तू कहता हो अक के नाम है भाई, म्हारे घर ने मत ना आवे, मैं खा पी के मर जाऊंगी, थारे घर ने भी नहीं आंदी। तो और कड़े जाएगी? बावली बात करना नहीं, मारूंगा मुंह के ऊपर, समझ में कोनी आती। मेरी तो एक भी बात ना सुनण लाग रहा बाबू तू। तो तेरी सुनूं, किसकी सुनूं? अरे मेरी बात सुन। सुन राखी है। टिंगरी का बता भाई, लिकड़ गी छोरी। बेटा निशु, तन्ने तेरे आली कर ली ना? कर ली बाबू, मन्ने मेरे आली कर ली। ये तमने भी अपने आली करण में कोई कसर ना छोड़ी, उसके आगे कति नु लेटण ना हो रहे थे। बेटा, मैंने सोचा था तेरा घर बस जा, उजड़े नहीं, मगर तन्ने मेरी कोनी मानी। तो बाबू, तन्ने यो नू दिखा था के आड़ै घर बस जाएगा कि नहीं बसेगा, तो यो तो तन्ने ब्याह तै पहला सोचनी चाहिए थी, जब तो तन्ने जाकर उड़ै गाड़ दिया टांडा, अक ले भाई, ना छोरयां का उनके नाम बूझताछ करी, ना खानदान का पूछ्या, ना और किमे। इब बांधा बाबू, तू ही पगड़ी नै बांध दे, ठीक है? जब तो तन्ने भी छोरी डगाणी थी। बेटा, एक बात सुन ना, ये जो पगड़ी है ना, या पगड़ी शान हो है, अर वा शान है ना, तन्ने दी त्यार, वा राखी कोनी। देख ले, आगी ना वा ए बात है, सब क्यां का दोष मेरे ऊपर आणा, मन्ने तो तम्ने त्यार दिया थारी पगड़ी, ठीक सै? चलो ठीक है बेटी, और न्यू कह्या करां, अंधा आगे रोणे अर अपणे नैन खोणे। देख बाबू, तेरे समझ में तो आंदी कोनी, चल घरां तो सारी गाल मेरे कोनी आंदी समझ में। बारणे आगे तो उल्टी जा सकूं, अगर तेरे घर में मेरी जगह नहीं है तो आड़े ते चली जाऊंगी मैं उल्टी। कित जागी? कित्ते जाऊं मैं? दिखा है, मारूंगा रैपटा, नास नहीं लगे। पूरा रास्ता हो गया बाबू। घर कानी चल तू, आगे नै। कानी चले? चल, उसका तो ले आया, हाँ, मान ले, मान ले, मान ले। देख ले, जिब यो रिश्ता करया था ना, जिब ये नाटूं थी मैं, ना गाड्डे छोरी नै उड़ै, ना गाड्डे, पर इस भले माणस नै एक ना मानी मेरी, कर दी ना छोरी की जिंदगी खराब। इब ये तलाक होण दे हांडै सै, बता। रो ना बेटा, चुप हो जा। तेरी माँ जीवै सै बे, तेरी माँ बैठी है, तन्ने किसे की सुणन की जरूरत ना है। मैं किसे और की ना सुणती, मेरा बाबू घाट कोनी घालता, पूरे रास्ते मन्ने सुणाता, इब तलाक हो तो मेरी गलती है के माँ इसमें? बेरा था मन्ने इस बात का, यो माणस डटै कोन्या। नू बता के करके मानेगा, या मर जा के? इसमें इसका के खोट है, मन्ने नू बता दे। अरे भली बीरबानी, बाळक की मेर कोनी लिया करें, बाळक नै समझाया करें। तन्ने तो खो दी, आंदे छाती कै ला ली, न्यू बूझी है, अक कसूर किसका, किसका नहीं। बटेऊ उड़ै हाथ जोड़े खड़्या था, न्यू कहता जी मन्ने माफ कर दो। रहण दे, तेरे बटेऊ के तो वे काम सै, हाथी के दांत दिखाण के और खाण के और। जितना सूधा वो बणै था ना, उतना सूधा सै कोन्या, सूधी छिपकली सै, जो दीवार पे बैठी तो नू रह के जाणे, इसते सूधा कोई सै ही कोन्या। अर जी की टवस हो। अर मेरे तै कहवै है, अक तन्ने गलती माननी चाहिए थी। माँ देख ले, पूरे रास्ते नू कहता आया है, तन्ने मेरी इज्जत तरवा दी, तन्ने मेरी इज्जत तरवा दी। इब नू बता, मैं थारै जामी गई तो मेरी गलती है वो? तू चुप हो जा। जिब्बे तो यो माणस मन्ने गेली लेके ना गया, इसने बेरा था, उड़ै वो किमे बोलेगा, मैं उसकी मेर ल्यूंगा, या बीच में बोलेगी। जिब्बे कोनी लेके गया के मन्ने गेली तू? कह ली। हाँ, कह ली। और रह रही बाकी किमे? हाँ, रह रही है, तो बोल किमे, फेर तन्ने जवाब दूं। मेरी छोरी तै किमे कहण की जरूरत ना है जी, मन्ने दाव बेरा है। मेरी छोरी देख, गां बरगी सूधी सै, के कमी है इसमें? रंग रूप में या सुथरी रही, काम काज सारा या करण लाग रही, फेर भी। अरे मैं तो पहले ही कहूँ थी कि उस घर में लुगाई की चालै, वा ना टिकण दे मन्ने उड़ै। टिकण की बताऊं बेटी, आन बान शान घर की बीरबानी हो है, अर तन्ने और किसे का बेरा कोनी। तेरे बाप की जो शान थी ना, वा खो दी। शाबाश माणस, या उम्मीद थी मन्ने तेरे तै, है? तन्ने तेरी शान की पड़ी है। छोरी ना दिखती तन्ने, कितनी दुखी हो रही है। देखिए, ब्याही जिब इसी थी के, मेरे बरगी थी नू ठाडी मोटी ताजी, अर के हाल कर दिया, सूख के लाकड़ी बणा दिया। ठीक। मेरे बाबू नै ना दिखती माँ, मेरे बाबू नै तो बस नू दिखै थी, अक छोरी ब्याहणी है, घर तै डिगाणी है, अर फेर उसका गोत नहीं पूछणा, वा जीवै है अक मरै। बेटा, तू चाल, मैं आऊं सूं। नू बता, किसा बाप सै तू? तन्ने अपणी बेटी का दुख ना दिखदा? मैं इसा बाप सूं, अक इब है ना, आज तै आगे, आज ए फैसला ल्यूं, अक सिर पे या पगड़ी है ना, या कोनी होगी। क्यों बेरा है? अक या पगड़ी के हो है? या माणस की शान हो है। अर भरे गाम में मैं किते मुंह दिखाण जोगा कोनी। लोग मेरे तै खुद बूझ जाएंगे, अक पवन छोरी का के रहा? अर मैं के बताऊंगा? अक तलाक दुआणी है मैं खुद अपनी बेटी का। अच्छा, जिब छोरी दुखी थी उड़ै, उसनै मार पिटाई होवै थी, जब या दुनिया कोनी गई, गाम राम कोनी गया, जिब ना बोले गाम राम आळे, जिब तेरे तै जवाब बढ़िया कोई भी? एक बात बता, तेरी छोरी पहली बीरबानी है के जिसके ऊपर आदमी नै हाथ ठाया है? और भी तो लुगाई होंगी। अरे धणी बीर की किसकी कह्या कोनी होंदी। यही तो बात सै ना, धणी बीर की किसकी लड़ाई ना होती। दो तम कहो मैं सुण ल्यूं, मैं कहूँ तम सुण ल्यो। नू घर बस्या करै है, नू कोन्या खाली माणस मार पिटाई करता रह, लुगाई पिटती रह। यही तो कमी रहगी, अक मैं तेरी सुणे गया, तेरी कही कोनी नै, आज उसे का नतीजा है यो, जो घर में छोरी घरां बैठण लाग रही है। रहण दे, जिब यो रिश्ता करा था ना, जिब्बे नाटूं थी, तन्ने मेरी एक ना सुणी, इब यो ना सारा ठीकरा मेरे सिर पर फोड़ दे। सैनी, तू उन आदमियां नै गलत बतावै है। अर मैं न्यू कहूँ, भरे गाम में कोई न्यू कहणिया कोनी कि इन आदमियां में कमी है। बहुत ही बढ़िया आदमी, सांझ सवेरे नाम लेण के। रहण दे, गाम की चिड़ी गाम कानी उड्या करै है, वे तो अपणे आळे की मेर लेंगे, तेरे की ढाळ थोड़ी है जो बेटी की मेर ना लेवै, बेटी नै सुणाण लाग रहा है। और कान खोल के सुण ले माणस, आज के बाद में मेरी छोरी तै किमे नहीं कह द्योगे, आई समझ में? माँ बाप जीवै हैं उसके, और जो तम किमे नहीं कर सको तो माँ बैठी है उसकी। इसे बात का तो दुख है, के माँ बैठी है, और उस माँ नै बेटी प्यारी दिखै है, मगर न्यू कोनी सोचती एक बार भी, अक तेरी बेटी नै घरां कै दिन बिठाओगी? भाभी भाई तो इसके भी हैं, तड़के इसके धक्के लागेंगे, अर माँ बाप बैठे देखेंगे। अर छोरी छोरी कह के ढंग तो इसा लागै है, अक म्हारी भी दो रोटियां में डांगर हांड जाए गंदे। आज तो मेरे ख्याल में मंगलवार है, तड़के ले डाढ़ी खरचवावांगे, बड़ी बड़ी होगी। क्यों टेंशन लेण लाग रहे हो? डाढ़ी नै मूछ सारी कटवा देगी थारी बाण है, क्योंकि काम ए इसा कर दिया अगली नै। के बोलण लाग रही है, के कर दिया इसा? बता दूं, सुणन की हिम्मत हो तो सुण लियो। अरे इसा के कर दिया हिम्मत नै? लेके भाज गई किसे नै? उसतै भी भुंडा काम है, लेके भाज जा तो किसे का तो ढूंढ बसा देगी, यो उजाड़ के आ रही है। मतलब? मतलब के, तलाक लेके आ गई अगली। तलाक लेके आ गई? हाँ। न्यू थोड़ी ना, अगर तलाक इतनी तकाजे क्यूकर मिल गया? इब या बात तो थारी बाण तै पूछो ना। अब छोटी छोटी लड़ाइयां पर या तलाक लेके बैठ जाएगी, घर बसाणा कोनी के इसनै? अरे आड़े कितने दिन बैठ लेगी? अरे घर तो इसका वो, ब्याह दी थी, थ्या दी थी, घाल दी थी, अपने उड़े रह आराम तै। माँ नै बिगाड़ राखी है या। माँ ए तो नाश करावेगी, माँ नै बिगाड़ रखी है। कित सै री? आड़ै है माँ धोरै। तो माँ धोरै, मेरे तै तो फेटी भी कोन्या, हैं? तेरे तै बता दी, माँ तै बता दी, मैं जणू घर में कोन्या। घर में हो ना तो माँ जिक्रा कर ले, आज तक कोई कही बात है, अक छोरी दुखी है, सुखी है। इतनी बड़ी लड़ाई हो जा तो भी न्यू कहेगी ना, छोरा आगै मत बताइए, कोई बात कोनी, मैं सुलझा आऊंगी जाके नै। आज सुलझाण का चक्कर में देख लो, तलाक लेके बैठ गई। अरे मैं कह्या करता इस माँ तै, अक माँ तू मन्या साझेदारी पर इस छोरी की, या कदे न कदे इसा काम कर देगी, अक भुगतणी मुश्किल हो जाएगी, अर आज वो ए कर दिया। तो या बात तो किसे नै झूठी ना कही, साची कही है। अब छोरी का सासरा में ना माँ की चालण लाग जाए ना, उस छोरी का घर बस्या ना करया करै, यो देख लो। या तो 2 घंटे फोन पे बतलावै थी ना माँ गेल्या, मेरा शक तो जिब्बे था, मैं क्या, मन्नै क्या, मैं ऊट मटीला होवेगा, अर हो गया, बोली के समाधान सै? समाधान के है, घर नै बिठाए राखो, आणिए जाणिए घर में आवैंगे, उन तै बता दो, अक घर उजाड़ के आ रही है अगली। बेइज्जती नहीं सै? फिर या बात तो अगली नै सोचणी चाहिए ना, अक मेरे परिवार की बेइज्जती है, मेरे सासरे वाले की बेइज्जती है, इज्जत बेइज्जती तो अगली जानती ए कोन्या। सब तै बड्डा दुख सै यो, अक छोरी ना आड़ै घरां आके बैठ जा, सब तै मोटा दुख सै, को मानना दे। तो थम किमे ना कहियो, इब बैठ गई ना घर नै, तो कोई बात कोनी, बैठी रहण दियो, देखां कितने दिन बैठी रहेगी। इब तो परमानेंट जगह बैठ बणा ली इसनै, परमानेंट बैठ गई भी घर नै। के मन्नै के राह घाट काढणा पड़ेगा, तू घणा ताता ना खावै। राह घाट दूसरी जगह ब्याह दियो, उड़ै भी तलाक लेके आ जाएगी। अगर बसाणा हो ना तो लुगाई नै एक जगह ही बसा ले, जगह जगह धक्के खाए तो पेट ना भरै। वो घणी बेमाता बणन की तो टाल मार, अक तू किस्मत लिखै है सबकी, तन्नै बेरा है, आगे ब्याह होंगे, उड़ै तै भी तलाक होगा। जो कुछ हो रहा है ना, उसनै संगवा लो। ठीक है, संगवा लियो, बढ़िया सा रिश्ता देख लियो, इब्बे तै देखणा शुरू कर दियो। के बड़ रहे फोन में? किमे ना बड़ रहा माँ। देख, मेरी बात सुण, इब किसे का भी फोन फान आवै ना, उठाण की जरूरत ना है। अर पीसे पासे का महीने का टाइम ले रख्या उननै, जद सुथरी ढाळ वो पहुंचा देंगे तो ठीक सै, नहीं तो मन्नै भी संतोष कह दिया है, नानी याद दुआ दूंगी उनकी मैं। मैं तो किसे का ना तो फोन ठाती, ना मैं किसे तै बात करती। तू जुकर कहेगी, मैं न्यू चालूंगी, बात खत्म। ना मन्नै अड़ै खामखा के झंझट मोल लेणे। देख। मेरे बाबू नै समझा ले बस माँ। बावली हो री सै के, तेरे खातर तेरे बाबू के लिए घुल पड़ी मैं, और कमी घालूं सूं के मैं, नू बता दे, के कसर छोड़ूं हूँ सिर्फ तेरे खातर। तो मैं ना कहती अक तू कसर घालै है। तो घर क्यां तै भी डरण की कोई जरूरत ना है, जितना तेरी माँ बैठी है, किसे तै भी डरण की ना किमे वो है। तू बस मैं कहूँ ना, उसे ढाल चाली जा, उसे ढाल रही जा। जो तन्नै खाणा पीणा है, किमे भी बात हो, मेरे तै बतावेगी। कोई भाभी तै मतलब और कोई भाई तै मतलब और कोई बाप तै। बाप तो तेरा देख्या कोनी, तेरे बाप नै तो ये बिघन के बीज बोए थे। अर चंगे भले नाटूं थी, उस टाइम मेरी एक ना चालण दी। तन्नै बेरा है, उरै पूरी कोर्ट में नू खड़े होकर देखे थे, एक आधा आदमी तो नू कह, "यो इसका बाप सै के, देख किसा बाप सै, अपनी बेटी की दया नहीं आ रही इसनै। अरे ये तलाक लेण तै तैयार हो रहे।" हाँ, अगला, माँ एक मिनट में नू बोल्या, "अक ले तो तन्नै या चाहिए है ना, अक भी तलाक के चाहिए, तो ठीक सै, थारी म्हारी राम राम।" तो उननै तो नू सोची, छोरी ब्याह दी थ्या दी, बस म्हारे जोगी सै या, चाहे मार पिटाई करां, चाहे इसनै भूखी राखां, प्यासी राखां, पर उननै इस बात का ना बेरा, जिब मेरी बेटी नै मैं जन्म दे के पाल पोस के और जोड़ करी सै, तो उसको जाके बिठा के रोटी ना खुआ सकदी मैं? तड़के 5 बजे उठी थी, किमे नहीं पड़ लिया पेट में, बस उड़ै दो घूंट चाय पी थी, बस उसके कोई बात नहीं, तेरी भाभी तै कह के आई सूं, बढ़िया तो गरम गरम पकौड़े तारण लाग रही सै और चाय बणाई है, डाऊं खाइए, फिर सांझ का किमे हलवा बणवा दूंगी। हाँ, हलवा के, इस तै वो कर दे के नाम लिया करै। के बात भाई? बढ़िया सा पकवान बणवा दे। बणवा दूंगी, जे इसका मन करेगा खाण का, तू बीच में बोलणी है, सै कौन? माँ, छोरी की इतनी मेर लेणी गलत है। के गलत मेर ले ली मन्ने, नू बता दे। माँ तो पागल थी ये, तू भी इसकी गेला उजाड़ लिया अपना, बैठ गई आके। देख लिया ना। सुनो, सुनो, उस तै के बूझण लाग रहा है, मेरे तै नजर मिला के बात कर। अरे घंटे 2 घंटे इसने आई नै होए कोन्या, आंखें में रड़कण लाग गई के थारे? जब कुण सा या बढ़िया काम करके आ रही है, तलाक का तो लेके आ रही है। आए, तेरे पे बसाया नहीं गया अपना। अरे तू किसा भाई है भाई, नू बता दे मने। तन्ने तो अपनी भाण की मेर आणी चाहिए। हमारी भाण दुखी थी उड़ै, चलो रासा कट गया। अब बेटा, उड़ै तो पैंडा छूट गया हमारा। गलती तेरी थी, अर गलत बात का मैं साथी कोन्या। संजय, बहुत होली है, मने बेरा सै, या तू कोन्या बोलदा, तेरे जबान किसी और की जबान बोलण लाग रही है। अर डट जा, कमांदा धमांदा तो कुछ है कोन्या। अर बात सुन ले, जे इस घर में रहना है ना, तो मेरे हिसाब तै मेरी बेटी कानी लखा भी नहीं जागा, बताऊं सूं। एक बात बता, जब मैं 2 रुपये ना कमाता, तो मेरा ठीक नै ठीक और गलत नै गलत कहने का हक कोन्या? हाँ, कोन्या। जो खुद म्हारे टुकड़े पर पल रहा हो, माँ बाप के टुकड़े खांदा हो, वो अपनी बेबे तै के कहेगा रे? क्यों? खुद नै शर्म आनी चाहिए तन्ने। राह की बात ना कह सकता बेबे नै? कोन्या कह सकता, क्योंकि तू किमे कहण जोगा सै यार, कोन्या। नाश कराओगी, तेरा ध्यान रखिए। नाश या ना करावे, नाश तो थम कराओगे। अगर थमने इतना इज्जत बेइज्जती का डर लागा था तो गेला क्यों ना चाल्या मेरी? उड़ै क्यों कोर्ट में जब बाबू भेज दिया मेरी गेला अकेला? तो गलती थी तेरी। डट जा संजय। वो सूधे माणस है। हाँ, घणे सूधे हैं, उनने के हमरा लेवे माँ यो। 1 घंटा हो गया मन्ने, चुप हो जा, चुप हो जा। असल में तो मन्ने मेरे घर के देख कर राजी कोनी, कहूँ किस तै? तू चुप हो जा, तू ना बोले, तेरी माँ जीवै है बे। कह रहा, कमा के घालदा औखा हो सके, हैं? खुद का पेट तो तेरे तै भरदा कोन्या, अरे इस कानी लखाण लाग रहा तू। तो तेरे वर्गी माँ नाश करा दिया और करा लेगी। हाँ, मेरा जी करेगा ना वो करूंगी। इब तो मरी कोन्या, बस। दो रोटी अपनी छोरी ने खुआ सकूं हूँ। ठा गया ना तेरे पे आंगली, या तेरी औलाद सै, देख ले, मेरी तो जब पूछेंगे ये। डट जा, इनका कहण तै के हुआ है, इनका बस चले तो मेरी भी घेटी में गूठा दे दे, या तो मैं सूं जो अपने पाँव गाड़ रही सूं इस घर में। इन हालातां तो मैं देख सीधी दिखण लाग रही है, मेरी आड़ै भी पार कोनी पड़ै, उड़ै तो पड़ी है कोनी, उड़ै तो मैं तलाक लेकर ना अपने घर में आ गई। अर नू कहा करै छोरी के तो दो ही ठिकाने, कै मायका अर कै सासरा। इब सासरे में तो मन्ने वे ना बसण देते, आड़ै मेरा भाई ना बसण दे। ए डट जा, नू कहा करै, आधी गली में चालना ने जब 100 कुत्ते भौंक्या करै है, नू लगा ले, एक कान तै सुण, दूसरे तै काढ दे, खड़ी हो, छो में ना आवे। चल बे, पकौड़े ठंडे हो जाए। और ये माँ खवा दिए पकौड़े, मैं ना तू खड़ी हो ले ले। क्या हो रहा है? चल। ना, वो कंपनी आले का फोन आ गया था, सुनी कोनी, फिर दोबारा बता दे। हाँ, कंपनी आला तो के काम थोड़ी ना है, तेरे तो ही फोन करेंगे, ठाली बैठे हैं वो तो, है ना? बाद में। तड़के लागा इस फोन का है, और कोई काम में कोनी के, 24 घंटे किधर है इस फोन में, किसके फोन आए जा हैं? इब सारी हग्गी मूती तेरे तै बताऊं के मैं? तो म्हारे तै ना बताओगी तो और किस तै बताओगी? मेरी माँ सै इबे, ठीक है। अरे इतना बोलण की तन्ने जरूरत ना है, बैठी है बाबा, सुन लेगी मेरी। तो इब काम की बात भी ना कहूँ के तेरे ती? बता के काम की बात तो इसी तिसी हो रही है, जब तो तू घर ना आके बैठ गई, किसी की मान्या भी करया करे, किसी की सुण्या भी करया करे। यार तेरी जुबान ने तो तन्ने तली में पटक रही है, माँ की इसी तिसी हो रही, बोलना सुन। मेरी जुबान से बेशक कड़वी हो, चाहे मीठी हो, अपना घर बसा रही हूँ, ठौड़ ठिकाणा हो, तेरी तरियां घर घर कोना काम बोल। घर घर अपने घर में बैठी हूँ मैं, गाम में कोनी हांडती। तेरा यो हुलिया देख के तो काम बताना भी जी ना करता। और फिर मत ना बतावे। जा आड़े ते मत ना बताओ, बुलाइए मने, बता दिया तेरे ते, पीले चावल दिए थे, आजा। इस घर में रहेगी ना, तो कानून और कायदे में रहेगी। आई बात? इस घर में मैं रहूंगी, इस घर में रहूंगी ना, तो मैं मेरे माँ के हिसाब से रहूंगी, ना कि थारे हिसाब से। और वे कायदे कानून थारे ऊपर लागू होवे, मेरे पे ना होते। हाँ, माँ की तो इसी तिसी हो रही है, माँ के कानून कायदे तो तन्ने दुखी कर रहे हैं और हमने दुखी कर रहे हैं, जो तेरे भाषण सुनना मिल रहा है हमने। देख भाभी, ये भाषण सुनाण खातर मन्ने तो तू बुलाई कोनी, अर ना मैं तेरे ते पीले चावल दे का, एक तू आके ना मेरी गेला माथा मारे, तेरा काम सै तो बता दे, ना तो जा। छात पर खड़ी होके तू फोना पर बात करे जा है, दुनिया देखा है, थूकेंगी तन्ने। खुद का घर उजाड़ के आ रही, आड़ै भी फोना पर बात करण लाग रही है। हमने बसण देगी कोना बसण दे, एक उजाड़ के जागी हमने भी। तू के चाहवे है? बाहर के तो बाद में आवेंगे कहण खातर है, लेकिन पहले तू ना तो बसण देवे ना यार। मन्ने इस घर में तो के आगी, सुन मेरी बात, जन्म ले रखे इस घर में, ठीक है? तेरे जोर लगाए तो मैं इस घर ने छोड़ कर ना जाऊं, और जब तक जी करेगा ना आड़े रहूंगी। ना, ना, जाइए भी ना, तेरी मूर्ति बना देंगे ना, रोज दोनों टाइम आरती करया करूंगी, पूजा पाठ करया करूंगी तेरी। वो थारी इच्छा है, उसने मैं नाटू कोनी, ठीक सै? काम है तो बता दे, 10 बार बोली मैं, के काम सै, के काम सै? एक तो टाड्डा में ना, नीची आवाज में बात कर ले। तो तू भी नीची आवाज में बात कर ले। प्रेसिडेंट की बेटी कोना तू? मैं तो जिसकी बेटी हूँ ना, उसकी हूँ। बोलना है तो ढंग से बोल ले। मैं जाऊँ बाजार में और माँ तै बता दिए, नहीं तो फिर भाषण देगी कि माँ तै बता के ना गई। याद ले, बता दिए। मैं तो छात पर चढ़ के ना बात कर रही हूँ तो गाम सुनेगा। अरे ब्याह आंदा है ना बाजारा में, इसने कोई नहीं देखा है। उड़ै जागी खुले मुंह, शर्म तो खुद नै आणी चाहिए। असल में तो मेरी माँ का ही ठौड़ ठिकाणा कोनी, अब बहुआं नै दाब कर राखै। बाबू, समझे? माथे कै हाथ लाए काम चाल जाएगा? तो के करां भाई? हैं? और के करां, तू बता। किमे राह घाट काढो, बड्डा है तू, स्याणा है, कुआं रिश्तेदारी में फोन कर, बूझ किसे तै, हैं? या छोरी तो बारणे आगे तो ठाणी पड़ेगी, इसने जात का तो धेला करे दिया। बेटा, बात तेरे आली भी ठीक सै, अक किते जिकरा करूं, भाई और बाणा कर दूं। फेर एक बात बता, जब माँ बाप नै न्यू बेरा हो अक म्हारा बाळक किसा है, तो दूसरा में खोट काढणा जरूरी हो के? तो या ए तो बात सै बाबू, इब तन्नै बेरा, मन्नै बेरा, उन माणसां में चूक नहीं थी। अर या मेरी माँ अपणे आली करके मानी। इसका तो जिकरा ए ना करै, नाक पै माखी नी बैठण दे। न्यू कहै, मेरी छोरी में कमी कोनी थी, कमी उनमें थी। वे गेरेड़े थे, घटिया थे, छोरी कै मारया करदे, कदे पांच आंगळी कोनी लाई उननै। बटेऊ कोर्ट के में माफी मांगै था हाथ जोड़ जोड़ के नै, न्यू कहता, मेरे पै गलती होगी, मैंने किसी में कह दिया, तू चाल घर बसा ले। इस छोरी नै एक बार भी नहीं सोची, अक यो के करण लाग्या है। मन्नै कही तो मेरे म्ह पड़ी, बाबू, मेरे घेटी में गूंठा दे दे, बाबू मन्नै मार दे, मर तो मैं गया। माँ तो अपणे बाळकां नै आच्छी सीख दिया करै, अर या उजाड़न पै तुली है। इब न्यू बता दे, के राह घाट काढेगा, अर तू न्यू माथे नै पकड़े बैठा रहेगा बाबू? कुछ नहीं होणा जाणा, अपणा किमे सोचो विचारो। भाई, सोचण जोगी किमे छोड़े कोनी ना, किसे धोरै जाके नै के बताऊं अगल्यां नै, अक क्यूकर उड़ै तलाक होया, अगले बूझैं तो गे, अर मेरी मेरी कोनी, रिश्तेदारी में तसल्ली करेंगे अगले। तो जवाब तो किमे न किमे देणा ए पड़ेगा, न्यू हाथ पै हाथ धरे तै क्यूकर काम चलै बाबू? भाई, रामफल तै बात हुई थी मेरी। न्यू कहता एक छोरा सै, तू तो बीए कर रहा है, फेर पहले ब्याह दिया था, अर वो तलाक तुलूक हो गया था। इब उड़ै मन्नै बेरा पाड़या उस छोरा का, तो कोई तो न्यू कहै है कि भाई वा जला के मार दी उननै, कोई न्यू कहै है वा आप जली है। इब दूसरे आदमी पर तो हम जब भरोसा करें ना, इब एक बात बता, या तो कोनी बसावै, जै ये आदमी, इन आदमियां गेल्या इसनै नहीं बसाया, तो के गारंटी है दूसरे बसा लेगी? तो या बात सोच के चुप बैठा हूँ मैं। अक म्हारे आली तो पहले ए खोटी सै, अरे जो शरीफ बाळक सै, उससे कोनी पार पड़ी, तो इसकी पड़ जाएगी, या फेर घर आके बैठेगी आड़ै। फेर इब के करां, इसनै आड़ै बैठा है, आड़ै बूढ़ी कर द्यां। भाई, तेरी माँ तै सलाह लेणी पड़ेगी यार, तेरी माँ तो ऐसी सलाह देगी, आड़ै झंडा लहरावैगा। माँ किमे सलाह देण की हो तो ये दिन के देखणे पड़ै। भाई, न्यू कहा करै, माँ पै पूत अर पिता पै घोड़ा, घणा नहीं तो थोड़ा थोड़ा। और तेरी माँ आले सारे गुण जाणे इसमें। अर मन्नै इसा ढंग लागै है, अक मन्नै सोचूं था कि भाई बाळक बराबर के हो रहे हैं, इसके ऊपर हाथ ना ठाया जा, आखिरी में हाथ ठुआ के रहेगी। अरे हाथ भी ठा दूं, फेर लोगां की शर्म मारै है, न्यू कह देंगे घरां छोरी बैठी है अर बीरबानी नै पीटण लाग रहा है। लोगां की बातां पर थोड़ी ना ध्यान दिया करां बाबू, कि छोरी का घर बसवाणा है आपां नै तो। ठीक सै भाई, ले रामफल तै फेर बतला लूंगा, इनकी भी सलाह गलती होगी तो बात। अर मन्नै लागदी कोनी भाई, एक काम कर ले ना, बहू है अपणै, इस छोरी नै आच्छी खींच के लेवैगी ना, तो इसकै आपे नाक हो जाएगी। वा भी डरै है मेरी माँ तै। सारा गुण बात तेरी माँ तै डरै है भाई, तेरी माँ कोनी ताड़ खावेगी। कुआं न कुआं खोसड़े लेके मन्नै गैल होणा पड़ेगा इसका। आज तै ना होया, तेरी हिम्मत कोनी उसके आगे बोलण की बाबू। कै बारी कह राखी इण तै, बीण में थोड़ा खचेर जाया करो, हाथ मार दिया करो, सूख जाएंगी। तासला भर के ल्यावांगे गोबर का, अर उरै नू बगा जाएंगी। यानी बस, और तो किमे काम सै ही कोन्या। काम तो सै कोनी माँ, तेरे धोरै भी कोनी काम तो और कोई, इस गोबर नै आड़ै कुरेदे जाइए। ए, के हो गया? उतरे घर नै कोई और सामर जाएगा। के बात होगी इब? बात के, जो काम बहू नै करणे चाहिए, वो तो सासू करण लाग रही है, जो सासू नै करणे चाहिए, वो बहू करण लाग रही है। थारे घर में भी उल्टा सांग चाल रहा है। मतलब के सै तेरा? के कहणा चाहवै तू? साफ साफ बता। साफ साफ बात या सै माँ, यो गोबर, कूड़ा, बुहारी, ये तो काम है ना मेरी भाभी के सै, उसने करने चाहिए। तेरा काम सै बाजार में जाणा, घर में के सा पड़ रहा है, के ल्याणा है, के नहीं ल्याणा, वे काम है तेरे रपिये धेली के। इब के कह्या करै, उल्टी गंगा चढ़गी पहाड़ पे, वो काम हो रहा है। तू डंगर ढोर कै लाग रही है, गोबर कै लाग रही है, वा अपणे हांडै है मार्केटां में। तो बेटा, घर का किमे सामान खत्म हो रहा है, वो लेण गई होगी। तो तेरे ते भी बता सकै है। मन्ने तो बेरा था, मन्ने कही थी जो घर में राशन पाणी खत्म हो रहा है, वो ले आइयो। अर रही बात इन गोबर पाथण की, यो मैं ना करया करूं। अब तो 10 दिन में आके संभाल जाऊं हूँ, देखिए क्या हाल कर रखा है। हाँ तो देख ले, वो संभालना तो तन्ने ही पड़ै है ना, तो फेर इसा काम करे क्यों, जो जिसमें तेरी खुभात और लागै, इसतै अच्छा पहला ही ना उसने फैला के चली जा। हाँ, या बात तन्ने सौ की सौ कही, या बात मानण की सै तेरी। कोई ना, आज ए देख जाके समझाऊंगी उसने, फिर देखूंगी दिखाई क्यों ना करदी वा काम। समझा ले माँ, उसने के समझाओगी, वा तो मन्ने समझाण लाग रही है। अक तू इस घर में आगी ना, इब रोज कलेश होवेगा। अच्छा है, उसकी इतनी हिम्मत होगी के वा तेरे ते शिक्षा देगी, के करणा है, के ना करणा है, किसकी वजह ते कलेश होवेगा। उसने नू पूछणी थी, तू जो करण लाग रही है, उसकी वजह ते किमे कलेश ना होता के? पर माँ देख, तेरा घर सै, मैं फिर भी आज सूं, काल नै तम दूसरा प्रथा कर द्योगे, के होवेगा, के नहीं होवेगा। पर मैं तेरे तै समझाऊं हूँ कि अपने घर नै तू काबू में कर सकै है, और ना करे कोई काबू में, ठीक सै? जे दूसरा प्रथा कर दिया, तो इसका मतलब के हो जाएगा भाई? तू म्हारे तै पराई हो जाएगी। इस घर की बेटी सै, बेटी रहेगी, चाहे प्रथा हो चाहे ना हो, कोई तन्ने कहणिया नहीं सै। और आज बोली है ना वा, देख, उसकी क्लास तो मैं लगाऊंगी। वा के, उसके सात पुश्त भी बोलण तै कतरावैगी। रहण दे दाऊद की माँ, रहण दे, किसे तै किमे ना कहणी। मैं तो बस बताऊं थी कि वा बाजार में गई है। अच्छा, क्यों ना कहूं, आज तो वा इतनी बोली है, काल नै चार बात और सुणावेगी तेरे तै। हाँ तो माते, आगे की आगे देख लेंगे। इब खामखा नू कह देगी कि मेरी माँ सिखा दी जाके नै। मैं इब घर नै देखूं थी, तन्ने पाई कोनी, मखा ले बटोड़ा में जा रही होगी तो जाके बता दूं एक बार। कोई बात ना है, कोई सा किमे कहवै ना तो उल्टा मुड़ के जवाब दे दिया कर उन तै। किसे तै डरण की जरूरत ना है, जितना तेरी माँ जीवै है, तेरे कानी कोई लखा भी नहीं सकदा। न्यू तो मन्ने बेरा ए सै, बाकी वा ए बात है माँ, छोरी तो ठिकाणे सर अच्छी लाग्या करे। इब रेपटा होगा देख, नू तो के बेरा तेरे रेपटा मारूं ना मारूं, आज तक मैं हमेशा ना लाड प्यार तै राखी हूँ। इसका मतलब यो ना है तू किमे भी कहवेगी, आई समझ में? तू ही तो सै देखण जोगी। मेरे समझ में देखण जोगी भी। चाल इब घर नै। देख, भुला दी ना, पहले मन्ने बता किमे खाया सै कि नहीं? किमे ना खाया मन्ने। सामान मंगवा राख्या मन्ने, लाडू घालूं मेरी बेटी खातर, सवेरे उठदे नींद नवासी खाया करिए, गात बण जाएगा पहले की ढाल। हाँ, पधारो महाराज घर नै, आरती की थाल थूल ल्याऊं के? हो गया टाइम घर नै आण का? घर नै आण का टाइम? के कहण लाग रही है माँ? ठीक कहण लाग रही हूँ। नू बता, कद गई थी तू? अर टाइम देख के हो रहा है, सांझ के 6 बजण आले सै, इतना टाइम लग गया तेरा सामान खरीदण में। और दूसरी बात, जिब मैं रही घर में, मेरे तै नहीं बता सकै थी यो सामान खत्म हो रहा है? जब मैं घर तै गई ना माँ, थम घर नै ना थे, और निशा थी, निशा तो बता के गई थी, अक माँ तै बता दिए। इब उसने ना बताई तो इसमें मेरी गलती थोड़ी ना है। और मैं कोई गुलछर्रे उड़ाण कोनी जा रही थी, घर का सामान खत्म हो रहा था, वो सामान ही लेण गई थी माँ। हाँ, गुलछर्रे उड़ाण। असली बात तो तन्ने आज बताई ना, सामान खरीदण का तो बहाना सै। जिबे मैं सोचूं सामान खरीद के तो माणस 1 घंटे में आ जे, यो पूरा पूरा दिन कड़े घोळ के आवै सै तू। बिना बात इल्जाम लगाण की कोई जरूरत ना माँ, और आज कोई नई कोनी गई मैं मार्केट में, हर बार मैं ही सामान लेके आऊं हूँ। जिबे तो कहण लाग रही हूँ, मन्ने तो किमे नाम ए कोनी लिया, बात तो तन्ने अपणे आप तै कही सै, अपणी बात खुद बता तू। तो थम बात इसी करण लाग रहे हो, जब गैल ले जाण की कह दी हूँ तो मेरे पैरां में दर्द है, इतनी देर मेरे पै खड़ा ना रही जा, और इब ना लेके गई तो इल्जाम लगाणे शुरू कर दिए। या जो जबान चालै है ना कैंची की ढाल, इसने उरे ही डाट ले, नहीं तो काटणी भी जाणू हूँ मैं। आई समझ में तेरे? मैं तो कितनी जबान लड़ाती, मन्ने बेरा है। और क्या करण लाग रही तू? बताइए मन्ने। इसी मारूंगी रपटे की तो धरती चाटेगी। बेशरम कड़े की। ठीक सै तू, तेरा दिमाग खराब है माँ। क्यों? हैं? मेरी बात सुन ले, आज तक जितना भी तू गलत करती आई, तेरा सब किमे सहण दे, पर इब तू मेरी घरआली पे हाथ ठाण लागी। के गुनाह है इसका? के गलत कर दिया इसने? सारी मत बतावे। बढ़िया बेटा, बढ़िया। यो तो शुक्र मना कि मन्ने या जमीन जायदाद घर तेरे नाम कोन्या करवाया। ये तो तू, तेरा बस पड़े तो धक्के मार के घर तै बाहर काढ दे। नाम करवाओगी माँ, तेरी बेटी का नाम करवाओगी के? और अगर मैं तो कहण लाग रही नी, ये बात तू अपनी बेटी ने कहण लाग जा ना, तो वो अपना घर बसा लेंदी। डांट ले इसने, इतनी बोलण लाग रही इसने, किमे ना कहता तू। चिल्लावै मत माँ। क्या कर लेगा तू? घर है यो। हाँ तो घर सै तो मेरा है, इबे सब किमे मेरे नाम पे है। अगर मेरा जी चाहवेगा तो तमने उरे डाटूंगी, नहीं तो बोरिया बिस्तरा उठाओ, चल दे मैं उड़ता है। तो चले जावांगे माँ, दुनिया रहवै, किराए पर हम भी रह लेंगे। हाँ, तू तो चाहवै ही नू सै। घर उजाड़न पर तुल रही है, जिस दिन तै आई ना उस दिन तै कलेश। और दूसरी बात, या छोरी घर नै के आगी, थारे तो एक फूटी आंख ना सुहांदी, थारे तो नू हो रही है। ना सुथरी ढाल आवा ना जब सुहावा रे, घर उजाड़ के आवा ना जब। बोले ना, बता दी है। तो मैं हूं ना भाई, तन्ने जवाब देने की क्या जरूरत है? रांड का गुलाम मैं सूं ने। मैं रांड का गुलाम बोल? हाँ, सै तू। हूँ? तो मेरे आगे जबान ना लड़ा, अपना काम तै मतलब रख। लड़ाऊंगा। अच्छा, तो मैं भी नू ही करूंगी, बता तू क्या करेगा मेरा? कह देगी इस टाइप का क्या मैं? हाँ, दाऊ कहूंगी, बता दी ना, रहना है तो मेरे हिसाब तै रहो, नहीं तो अपनी बन्नो ने ले और चालदा बण। ईब तो तेरे हिसाब तै थे, पर ईब आगे मोड़ नहीं रहे। क्या करेगा तू, नू बता। हाथ मत लावे। क्या करेगा तू? और मार, मारिए, मारिए। तू तो बेशरम हो रहा है, रांड का गुलाम है। डट जा तू, मान जा, बहुत होली है। डट जा, इसने करण दे अपने मन की। क्या मन की करण दे? होनी है रांड नपूती। कद इसकी सहवांगे? हाँ तो ना सहो ना, चले जाओ उड़े। एक बात बताऊं तेरे ते? क्या बताओगा तू? रिश्ते में तू मेरी माँ है, अगर तू मेरी माँ नहीं होती ना, बस नहीं मेरे तो मुंह तै मन्नै कुहावै। तो तू बेटा कुहाण के लायक भी कोन्या। अक्कल नाम की तेरे में चीज नहीं, तू हाँ, कोन्या मेरे में तो। थारे में सै नै, अपनी संभाल के रख। अरे मन्ने तो शर्म आवे है तेरे ते अपना बेटा कहंदे हुए भी। तू दूसरे की तो सुन के राजी कोन्या। हाँ, कोन्या सुनती मैं। इब उसने ले, यो करे ना तेरा। हाँ। जाके मिस्त्री ने बुला लिया, लाइट देख क्यूकर झपके मारे है। चल। हाँ, कोई बात कोन्या। अरे मेरी सुन ले। आंगली नीचे रख। कोन्या रे, आंगली। नहीं तो तोड़ भी जानू मैं। तेरी बेटी वा है ना, या तेरी किमे नहीं लागती ना। बहू जै तेरी किमे नहीं लागती तो इसते किमे कहने की भी जरूरत नहीं है ना। म्हारे तै बुरा कोई नहीं होगा, ध्यान रखिए। हाथ नीचे रख के बात कर, बता दिए तेरे तै। अच्छा, जा ले, तो मैं क्या जाने? चल। बेशरम कड़े का। तू होगी बेशरम है। अरे बेशरमी तू चल दे बड़े। बेशरमी तो कर रही, सारे गाम ने दिखण लाग रही। के बेशरमी कर दी मन्ने? के बेशरमी कर दी रे? बता दे बाबू, इब के कहवै था, बिठा लिया अड़ै। बेटा, बात तो तेरे काम की है, फिर मन्ने डर भी लागे है कि मैं कहूंगा तू उल्टी में पड़ेगी। ले, मेरे तै डरण वाली कौन सी बात होगी? बेटा, ना ही डरण वाली बात तो सुन ले। मैं न्यू चाहूँ हूँ, अक तेरा वो के नाम जीएनएम का कोर्स अधूरा रह रहा ना। हाँ। वो पूरा कर ले। क्यों? ए, क्यों के होती? पढ़ लेगी, लिख लेगी, अपने पां पे खड़ी हो जाएगी, किसी का आसरा कोनी रहेगी ना। किते न्यू जेकर चलावांगे, म्हारा छोरी है, तो आज देख तो अगले मुंह दब जाएंगे। अक पढ़ी लिखी छोरी है, नौकरी भी लाग जाएगी। और सुन मेरी बात, न्यू कहा करे, एक गुण जे बढ़िया हो ना नौकरी आला, तो 100 गुण छिप जाया करे। ए बाबू, तने कहूंगी तो फिर तू न्यू कहोगा कि मेरे तो मैं पड़ा है उल्टी। मैं अवगुणां की भरी पड़ी हूँ के? गुण कोनी मेरे में? वे गुण मिलाए थे जब तो उड़ा ब्याह करया होगा तमने। ए बेटी। अर वे इसे मिलाए, आगले के तो एक भी गुण ना मिला ढंग तै। मेरे 36 के 36। हाँ भाई, म्हारे तो छोरी में गुण सै, ठीक सै। ए, मैं इब तमने भी गुण दिखण लाग गए के बाबू? लाडो, मैं न्यू कोनी कहंदा तेरे मां गुण सै, मैं तने उदाहरण दूं सूं। तो इब क्यूकर कर लूंगी बाबू कोर्स, न्यू बताओ। शुरू तो शुरू करना पड़ेगा और माथा चाहिए उसने पढ़ण खातर। पीछे जो होया था वो हो जा लिया जितना होया। मेरी लाडो, किम्मे आंट कोनी लागदी, बाड़ा घरां भीतर बैठा ली। फिर घर ना रहूं तो बाबू, ये याड़े भी के नाम भारी होगी के मैं? भारी कोनी हो रही, तेरा हॉस्टल में उड़े रहन सहन का सिस्टम कर दूंगा, अपना खाओगी पीओगी। घर रह यार मेरे, मैं क्यों जाऊंगी हॉस्पिटल में, हॉस्टल में? छोरी, तू उल्टी क्यों पड़ा है? तो क्यों, तो बाबू एक बात बता, मैं हॉस्टल में रहने खातर क्या खातर जाऊंगी मैं? जब मैं घर में आराम ते रहन लाग रही, मैं किसे ते कुछ बोलती ना, चालती ना, अपने काम ते काम रखूं, बस तो वाहे बात सै असल में। तो मैं थारे पे हो ली बोझ। बोझ कोनी है, इब न्यू बता, बाहर भीतर माणसां में बैठूं, उड़े जेकर चलावे हैं, अक पवन छोरी स्याणी घरां बैठा राखी है, कह तो इसका किते रिश्ता कर दे, कह के पढ़ाई लिखाई करवा दे, न्यू बालक अच्छा कोनी लाग्या रे बेटी, तू समझने की कोशिश कर मेरी बात। गाम ज्यूकर पाछा लाग रहा है ना बाबू, उनने मुंह तोड़ का जवाब तू ही दे सके है। भाई मेरी छोरी, मैं बैठाणिया, मैं खवाणिया उसने, तम कौन सा मेरे घर ने बोरे गेर के जाओ नाज के, अक जो म्हारी छोरी थारे पे भारी हो रही सै। न्यू कोनी कहा करे। तू कोनी कह सकता बाबू। क्यूकर कहूँ मैं या बात? क्यों, गलत सै? बाहर आले मन्ने खाण ने दे के जां के? और हाँ, छोरी कोनी, उनकी घरां बैठी। हाँ, तो वे औरां ने अपनी छोरी क्यों ना दिखती? उनने ब्याह दो। मेरे ते तो बड्डी बड्डी उम्र की बैठी है, मेरा तो फिर भी ब्याह हो के ना तलाक हो लिया, और वे इब ती कुंवारी पड़ी। ए, इसे बात का दुख सै अक तलाक हो लिया, जब कुंवारी होंदी तो किम्मे आंट कोनी। अच्छा, मतलब या एक और न्यारी बात, कुंवारी हो जा तो उसकी तो कोई आंट कोनी, ले भाई कुंवारी बैठी है, और के नाम है, ब्याह हो गया, तलाक हो गया, तो वा किसे की कोई मजबूरी है कोनी है, खा के परिवार तक। वाह बाबू, थारा तो समाज बस बहुत बढ़िया, तू रहण दे, मेरी गेला बात ना करे। ले भाई, टिंगरी की तो 13वीं बात सै, कितनी समझाने की कोशिश कर ले, माँ पे गई है न्यू की न्यू। ले भाई, तमने नीर दी सै, अच्छी तरह से चर ल्यो, और थोड़ी देर में तमने पानी प्या दूंगा। ले, संभाल के आऊं सूं। ओह, फोन किसका आ गया? इसा एक काम हो रहा सै। सुनीता का फोन। हेलो। राम राम बाबू। राम राम बेटी, राम राम। हाँ, ठीक सां बेटी, बस टाइम पास हो रहा है। तेरी माँ बीमार चल रही सै बेटी, तन्ने बेरा ए सै। फिर बाबू, दवाई पानी ना दिवाई के? दवाई तो दिवाई थी बेटी, यो मौसम सा बदल रहा सै और इसका कारण थोड़ी दिक्कत सी हो रही सै। फिर बाबू, बताना भी जरूरी ना समझो के? अक तम बीमार पड़ो हो, सही हो, कम से कम राजी खुशी तो पूछ लिया करो, मन्ने तो टेम लागता कोनी, तो तम भी फोन फोन ना करते। ए बेटी, के फोन करां, बस काम इतना घणा हो जा सै, डांगर ढोर का सारा, कदे खेत में जाना, और बस टेम सा ही कोनी लगे बेटी। और थारा ठीक होंगे ना सारे सासरे में तेरे? हाँ बाबू, सासरे में तो सारे ठीक ठाक हैं, बस मन्ने तो थारी ए चिंता रही जा है, तामे ठीक ना रहते। बस बेटी, ठीक के सां, बेटी न्यू कर ले, एक दिन गेड़ा मार ए जा। हाँ बाबू, आऊं तो गी, पर रुकूं कोना मैं, खड़ी खड़ी आऊंगी। तन्ने तो बेरा ए आड़े कितना काम हो जा है, और ऊपर तै मेरी नणद आ री है, या फाड़ तिवाड़े करवाण पर तुल रही है, तलाक लेके बैठी है घर नै आगली। अच्छा, इसा काम भी हो गया। बेटी, कोई बात ना, आ रही सै ना, तो उससे थोड़ा ठीक व्यवहार करिए तम भी। बाबू, मैं तो किम्मे ना कहती, छोड़ इन बातां तू। और इब घेर में आ रहा ना तू, घर नै जाके नै, पर मेरी माँ तै बात करवा दिए, कई दिन हो गए बात करे मन्ने। ठीक सै बेटी, बात तो मैं करवा दूंगा, फिर तू जितनी तावली हो ना उतनी आ जा, तबीयत ज्यादा खराब है तेरी माँ की। ठीक है बाबू, मैं मेरी सासू तै पूछ के ना और फिर बता दूंगी तन्ने। ले भाई, बेटी के बेचारी की चिंता है जा सै, के करां, इब सारी बात मैं के के बताऊं, कितनी परेशानी में रहां हां, के करां, और कौन करणिया भी सै। माँ कित गई बेरा ना माँ? वो माँ कित गई निशा? माँ कोनी आड़े, माँ तो जा रही है वो सत्संग में। वो मैं न्यू कहूँ थी, एक बार मैं घर नै जाके आऊँ, मेरी माँ की घणी तबीयत खराब हो रही है, मेरे बाबू का फोन आया है, तो माँ तै बता दिए एक बार। बता दूंगी। देख, याद करके बता दिए, पिछली बार भी तन्ने माँ तै ना बताई तो निरा कलेश करया माँ नै मेरे गेल्या फिर। तो बता दूंगी भाभी, जब तो मेरे दिमाग में तै उतर गई थी, कोनी बताण पाई। बता दूंगी मैं याद करके। ठीक है, याद करके बता दिए, ठीक है ना? और रोटी बना दी है, खा लियो, कदे ना खाओ। ठीक सै। ठीक है, और मैं शाम नै आ लूंगी, एक दिन कहोगे भी 2-3 दिन रुकूंगी, शाम नै आ लूंगी दवाई दुवा के बस। ठीक है, फिर अकेली जागी के? घर में क्यूकर गोबर गू चढ़्या पड़्या है, ये घर नै ना संगवाया जाता उसतै। आप हांडै हांडै ना माची माची, पूरे आंगण में खन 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 करती। मेरे तलाक तै राजी हो रही, आण दे माँ नै, मैं बताऊंगी तलाक क्यूकर होया करे। ए, कुकर होया करे है, तू बता दे। अर वा सुनीता ना दिखदी, कड़ै जा रही सै वा? दिखे भी कोनी। क्यों? क्यों के घर में ध्यान द्यो थम, जब बेरा लागे कौन कित जावे सै, कित ना जाता। मन्ने तो आड़ै पहरेदारनी बैठा के जा रही सै, मैं बैठी हूँ आराम तै। पहरेदारनी बिठा के जा रही सै? देख बेटा, तन्ने बेरा सै नै, थारे के ढाल मैं किमे दो अक्षर पढ़ तो रही कोन्या। जो बात हो ना, न्यू सीधी सीधी बताया करो मन्ने, के भाई या बात सै माँ, न्यू जलेबी की ढाल गोल गोल ना घुमाया करो। ना तो मैं बात नै जलेबी की ढाल घुमा रही माँ, ठीक सै, अर ना मैं किमे उलझ पुलझ बोलण लाग रही, जो कैसेट उलझ जाया करे, वा कचड़ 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 बोले जाओ, जब समझ में ना आवे। आगे न्यू, मैं न्यू कहूँ हूँ, तेरी बहू पे ध्यान दे ले, नहीं तो मेरे भाई का उजड़ जाएगा घर। काल भी वा किसी छोरे तै फेटण जा रही थी, आज फेर जा रही वा टांग के नै परस नै। के कहण लाग रही सै तू? सही कहूँ हूँ। ये बात हो सै घर में? क्या कहने लग रही है? शर्म आवे है? शर्म क्यों आओगी? ये मुंह नै पोंछ ले। क्यों पोंछ ले भाई? सही कहूँ हूँ, तेरी वा रांडी न्यू हांडण लाग रही खुली। मेरे मारे तै क्या होगा भाई? न्यू बता, मेरे मारे तै तेरा घर बस जाएगा? तो और मार ले, छित्तण ती तैयार सूं मैं, पर झूठ ना बोली जा मेरे तै। सही कहूँ हूँ, तेरी बहू जा रही है किसे छोरे तै फेटण। इस चोंच नै बंद कर ले छोरी, तू झूठी है। मैं क्यों झूठी हूँ? या तू अपना तो उजाड़ कर रही, अरे म्हारा उजाड़ण लग गई। रोळा तो यो है, अक मैं इस घर में आगी, सब कहे कि सच्चाई का बेरा लाग गया, कौन कित जावे, कित ना जाता। असल में तो भाई तेरे तै ना, उस पर ध्यान कोनी दिया जावे, वा जा रही है तेरे हाथां तै बाहर है। बेटा, एक बार मेरी बात तो सुण, न्यू छो उठाण तै काम ना चाले। मैं तेरी माँ सूं, दुश्मन कोन्या। ठंडा दिमाग तै सोच के देख, तीसरे दिन वा न्यू कह है, आज घर में यो सामान खत्म हो गया, यो सामान खत्म हो गया। मैं भी तो ल्याया करदी सामान, 2-2 महीने चाल्या करता, इब क्यों खत्म हो जाए यो? ये सिर्फ बहाने सैं उसके। तो यो कोनी समझे माँ, इसने कितना कितना ही समझा ले, कोनी समझे यो, भूंडे लागे भी इसने हम कहते भी। ए, भूंडे वाली बात ना है, अरे मन्ने भरोसा है उस पर, वो ऐसा थोड़ी ना कर सके है। पर बात तो या भी सोचण की है, जावे तो है, वो बैग ठा के गई है, फिर मेरे तो कुछ समझ में कोनी आण लाग रहा। तेरे कोनी आवे भाई समझ में, असल में तू भाण के ही थप्पड़ मार सके है, अपनी बहू तक तू एक सवाल भी नहीं पूछ सकता, कित जावे है, कित ना जाती। और एक बात बताऊं, तेरे हाथ तै तो वा उस दिन लिकड़ ली थी, जिस दिन वो डोबरा उसके हाथ में पकड़ाया था। सही कहण लाग रही है कि मैं गलत ना कहंदी, और असल में तो तेरे समझ में जिब आवे ना, जिब किमे समझण दे तने, तेरे आगे तो अपना चरित्र खिंडा दे है। और भाण में कमी दिख जा, अक मैं तलाक ले बैठी हूँ। हाँ, कि मैं गलत ना कहती, सोच के देख ना, मन्ने के वा खारी लागे है कि मैं काम की तो कहंदी होंगी। या जो तेरे आंख्यां पर विश्वास की पट्टी बांध राखी है ना, इसने हटा के देख, तेरी आंख्यां के आगे के होण लाग रहा है। अरे माँ, इतना तो भाई में दिमाग होगा, तू भी सोच ले भाई, अपने घर में चा कितनी पीवां, चीनी पत्ती कितने एक दिन में खत्म होती होगी? तीसरे दिन आज यो सामान लेना, आज यो लेना, इसतै अच्छा कट्ठा ही लिया एक बार। रोज रोज दुकान पर जाण का लालसा क्यों गेर रहे हो तुम? देख। नहीं तो तेरे पे मंगा ले, तम आड़े ना रहो हो। डट जा। लुगाई क्यों भेजो भाई तम बाहर? बात सुण मेरी, इसका तो के बेरा तलाक ही होया सै, अर काल नै वा किसे और गेली भाजेगी, काला मुंह करवाओगी, मुंह काला हो जाएगा। माँ के करेगी? हैं? जिब सही रहेगा के? टाइम सै, इब भी सोच समझ ले। सोचण पे मजबूर कर दिया मैं तमने। हाँ, किमे ना बिगड़्या है। क्या ना सोचा भाई, सोचणा के है, सोचणा ताड़ ताड़ के बोलै था, मेरी बहू तो इसी सै ए कोन्या। इब बेरा लाग गया। मैं उस दिन भी तेरे तै न्यूए कहूं थी, अक दे ले अपणे घर में ध्यान, तू संभाल सकै है, मेरा बाबू कोनी कहे दीन का। वो तो चार आदमियां में बैठ के नै बस गर्दन नीची करके आ जा, हरा का। मेरे तै बेरा के बोल्या, अक के नाम है, लोग पूछे हैं, जवान छोरी घरां बैठा राखी सै। ए, डट जा नै। और आगे तो वो तो किमे काम का कोन्या, जे वो किमे काम का हो तो क्यों इनकी हिम्मत हो जे इतने बोल जे। चलो ले, छोड़ दे नै, इब आपे संभालेगा यो। आजा, चा बनाऊं सूं। चल। कित जा रही थी? मन्ने पूछी कित जा रही थी? वो घर ना जा रही थी। घर ना जा रही थी, फोन क्यों उठाओ थी? वो फोन घर नै ही छोड़ गई थी, मैं माँ की ज्यादा तबीयत खराब हो कौन से घर नै? यार के घर नै या अपने खुद के घर नै? के बोलण लाग रहे हो? क्यों ना बोलूं? बोलण का तन्ने मौका दिया है, तन्ने काम करया है। अरे काला मुंह करती है, शर्म कोनी आई के? अरे मेरे लाड प्यार में के कसर रह गई थी? न्यू तो देख लेती, दुनिया में सबसे प्यारी मन्ने तू थी। तो मन्ने ऐसा क्या कर दिया जो थम इल्जाम लगाण लाग रहे हो? इब्बे भी करण की कसर रह रही है तो और किमे कर ले, तलाक दे दे मेरे ते, मन्ने मार दे, जहर खुआ दे, ड्राम में घाल दे काट के। अरे बेइलाज लुगाई, तन्ने शर्म आनी चाहिए थी। खुद जो मुंह में आवे वही बोलण लाग रहे हो और बिना काम के इल्जाम लगाण लाग रहे हो। कम से कम मेरी बात तो सुन लियो। मेरी माँ बीमार थी, हॉस्पिटल में थी, इब उड़ै फोन ठाऊं के मैं थारे? राजी खुशी पूछणा तो भाड़ में गया। तेरी माँ बीमार थी, तन्ने मेरे ते बताणी भी जरूरी ना समझी। अरे दोनों जणे चाल पड़ते, अर बाकी ना तेरी आंख्यां तै लाग गया है मन्ने, अक तू झूठ बोलण लाग रही है। तो इतना तो टाइम ही ना मिला ना मन्ने, बाबू का फोन आ गया तो बस मेरे पर ना रुक्या गया, मैं तावली सी चली गई। टाइम कड़ै मिला था? अगर जै मैं लेके तन्ने गेल्यां जाणा पड़ जाऊं ना, तो अपने यार ते क्यूकर मिल आया तू, हैं? अरे मेडिकल का बूढ़ी लुगाई का तो तू बहाना ले रही है। कोनी होता। इल्जाम लगाओगे? इल्जाम साचे कोन्या, मेरी माँ झूठी जरूर है, पर इतनी भी झूठी कोन्या अक तन्ने लेके झूठ बोलेगी। के बोलण लाग रहा है? और मैं निशा तै बता के गई थी माँ, कि मेरी माँ की या निशा रे, ये इस तक बता गई थी तेरे ते? क्यों हो रहा? क्यों एक सांस हो रहा भाई? बताई कोना कितना है, मैं घर ना जाऊं निशा। मेरे तो कोड पर बताई बाबू। ले, ले, ये बोल, बोल ना। के तेरे मुंह में गुड़की डली आ गई? बोलण लाग रही निशा, क्यों मेरा घर उजाड़ने पर तुल रही है तू? हर बार झूठ बोलण लाग रही है। सुनीता, डट जा। इब किमे ना सै, ये तेरे जो भी काम थे ना, वो आंख्यां आगे आ लिए। इब झूठ बोलण का कोई फायदा ना। सच्चाई आगे आ गई तो मैं ही झूठ बोलूं। मन्ने बता, कौन है, कित का है, बता। अरे मैं तलाक दे दूं, तू ब्याह कर लियो उसके लिए। इसी कोई बात कोनी, थमने तो मेरे पे भरोसा होगा। भरोसा था, भरोसे के तैने देख न्यू न्यू ठोकर मारी है। निशा, बता ना तेरे भाई ने, क्यों ना बताती तू? तो बता तो दी भाभी, के बताऊं? अच्छा, या बोलने की तो जो तू बोल, भाई बतावे गई थी, पर लिया मन्ने बताई पे। बोल। झूठी हाँ भरवाण तै कोई फायदा कोन्या। इब कितनी झूठ बोलेगी, नू बता। अरे संजय, आज तो तेरा मेरा कोई रिश्ता नहीं बस। हाँ, नू नू कर। तो रिश्ते खत्म हो जाया करे। हो गया। अगर यकीन ना तो मैं ये बाबू तै बात करवा दूंगी, मेरी माँ तै बात करवा दूंगी कि मैं मिल के रहण दे। कि जिसी तू है, उसो तेरा बाबू सै। अर इसी चरित्रहीन हमने म्हारा घरां कोन्या चाहिए। देख, मेरी बेटी पे लाछन लगाओ थी, तलाक हो गया, नू हो गया, अर खुद के तो काला मुंह करवांदी हांडै है, वो कोन्या बेरा। हर एक चीज बर्दाश्त है मेरे। तेरा रूठना, मनाना, लड़ाई, झगड़ा, खाणा, प्याणा, उढ़ाणा, पहराणा, पर यो जो तन्ने अपने करेक्टर पर दाग लगवाया है ना, यो मेरे कालजे ने चीर गया। मन्ने माफ करे। काढे मैं उस घर तै ही इसने। काट के करे घरे रह के या? नू कर। मन्ने तेरे ते या उम्मीद ना थी अक तू इतनी झूठ बोलेगी। तो सच्ची मम्मा, मैं इसने बता के गई थी। तो कही मन्ने, अक भाई मेरे तै बता के गई थी अपने घर आ जाओ। बता, मैं इब यकीन नहीं हो रहा बात का। अरे मैंने तो विश्वास कोन्या करया था मेरी बेटी पे भी, पर नू बता, पूरी रात टपगी, तू घर ना कोन्या आई। कड़ै थी भाई, ये मामू वाले तो बहाने हुए हैं। इतना थोड़ा बहुत तो ये टीवी टावियां पर मैं भी देखूं हूँ, जो तेरे वर्गे हुए ना, वो नू झूठ बोल्या करे है। मेरी माँ बीमार थी, बाप बीमार था, फलाना बीमार था। ये बहाने लेने तो कोई फायदा कोनी। जिन पैरां आई है ना, उन्हें पैरां उल्टी हो ले, धक्के मार के काढूं, इसतै अच्छा है। माँ, घर तै क्यों चली जाऊं मैं, कि आज की थोड़ी बड़ रही हूँ, सात फेरे लेके आई हूँ। बस। अच्छा, मैं कहने लाग रही, मैं साची हूँ ना। रहण दे, तू तो बेरा कोन्या के के कहवै है, पर हमने तेरे पर रत्ती भर भी विश्वास कोन्या। नू कर, चालदी बण उरे तै, आई समझ में? जिब मेरा बेटा इतना देख के उरे राजी कोन्या, तो तेरा के करूंगी मैं? माँ, थमने इतना तो भरोसा होना चाहिए ना मेरे ऊपर कि मैं कोई गलत काम ना कर सकती। अचार घाल ले माँ इसका, उसके काम आओगी भी या। माँ, तन्ने तो मेरे पर भरोसा होगा ना कि मैं ऐसा काम ना कर सकती। हाँ, मानू हूँ कि मैंने थारे तै ना बताई, क्योंकि तगाजे तगाजे मैं निशा तै बता के चली गई थी। भरोसा? कौन से भरोसे की बात कर रही है? हमने तो तेरे पे ना पहले दिन तै ही भरोसा कोन था, पर के करूं, मेरे छोरे की वजह तै तन्ने उरे राख रही थी। अरे तन्ने तो मेरा छोरा भी म्हारे खिलाफ भर दिया था, मेरे तै सुनान लाग गया था, कदे मेरे तै ऊंची आवाज में बात ना करी। वो वो छोरा मेरे पे हाथ उठाने पे भी तैयार था, सिर्फ तेरी वजह तै। ना माँ, इसी कोई बात कोनी, एक बार मेरी बात तो सुन लियो, मैं झूठ ना बोलती। बस कर देवी, बहुत सुन लिया हमने तेरे भाषण। अर मन्ने नू लगा है, तू नू जा कोन्या। चल, चल, बहुत सुन ली मैंने। बहुत सुन ली, क्या सुनूं, झड़ता ही ना, उड़ै निकल जा, चल हट तै। तमे क्यों मुंह लटका के बैठे सो उरै? तो और के करूं, नाचूं, हैं, ढोल बजवाऊं आड़ै? नू तो ना कहती मैं, ढोल बजाऊं के नू करूं। मेरी बात सुन, तो किमे कहंदी भी कोनी, सारी कह भी जा है। सोच के देख, छोरी हवा घरां बैठी, छोरा घर उजड़ गया, रह गया के? तो छोरी बैठी सै ना, तो अगला की कमी तो बैठी है। तलाक होया सै भाई का चार आदमियां के बीच में। इस बहू की ढाल नू कोन्या, काला मुंह करवांदी हांडे थी किते। अरे रांड, तन्नै थोड़ी भी शर्म कोनी आंदी? अक तेरे घर में के हो रहा है, तेरी चपर चपर जबान चालण रही, टेटुआ टेक ले इसमें। या ए जबान तो नू कहै माणस नै घोड़ा बैठा दे, या ए गधा बैठा दे। हाँ, कमी मेरी काढ दे, मेरा ही खोट सै। अरे पहले दिन तै कहूँ थी, या बहू भली कोन्या, भली कोन्या, मानी कोनी जिब तो। ये तो शुक्र मनाओ, निशा नै अपनी आंख्यां तै देख ली, जिब जाके विश्वास होया सबनै। रही खही। बस, बस, टेक ले इस जबान टेटुआ। मन्नै बेरा सै कौन कितना पानी में है, बस मजबूरी है मेरी, बोल कोन सकता मैं। हाँ, या बड़ी मजबूरी होई, जो कोई बेटी की सुणदा ना कोई घरआली की सुणदा। बेरा कोन्या भाई, उस लुगाई नै इसा के घोल के प्या राख्या था, तो बस एक बार सुनीता सुनीता दिखा है। तो गई बाबू, इब उसका के रह गड़गाणा, बताओ। अरे क्या करूं, वो जो कुछ हुआ अच्छे खातर हुआ है, छोड़ो। तो चुपे हो जा, तेरी बीरबानी थी, तन्नै थोड़ा बहुत विश्वास है कि नहीं उसके ऊपर? मन्नै तो विश्वास पूरा था। फिर? अरे तो चौड़े पड़ी दिखे थी मेरी माँ नै भी, मेरी बेबे नै भी। तन्नै किमे कोन दिखा थी, तेरे तै जो दिखाया गया ना, वो दिखा था तन्नै। और वो भी सारी इनकी जालसाज थी, इनने कर राख्या सारा कांड। रहण द्यो, अड़ो दड़ो छोटकी बहू माथै पड़ो, वो काम कर राख्या तमने तो। खोट करे कोई, भरे कोई। अपनी बहू की कमी इब भी ना दिखदी तमने, वा के कारनामे कर रही थी। इब भी दोष मेरा काढ दे माणस, इब तो सोच समझ ले किमे। और उसमें कमी थी जब तो गई वा। ना तो ठाड़ ताड़े ना रहे। हाँ। सारे साचे हो तम। ना। कोई कोनी बोलता। ते इसा नाम मेरा लगा दिखाई, अर काढ घर तै, चली जाऊं तो उरे की उरे रहूं, क्योंकि मैं सौ की सौ सूं, उसकी ढाल कमी में कोन्या। या बात तो स्याणी ठीक कह तू। हाँ। 16 आने सही कही है। 16 आने क्यों, 20 आने सही कही है। कड़ै 16 आना नै रोवै है। चौधरी साहब, राम राम। राम राम। अरे के करण आ गए बे? डटे, मैं बैठे हूँ बे। चौधरी साहब, मैं तो छोरी कै गेल ले आया था, अर मैं तो रेहड़ी पे फल फ्रूट लेण चल गया, अर ये आगे आगी। कहण का मतलब यो है कि सुनीता थारे धोरै थी? हाँ जी। बाबू, मन्नै कही थी माँ तै भी, अक मेरी माँ की तबीयत खराब हो रही है, उड़ै जा रही थी। इननै मेरी बात ए ना सुणी, ऊपर तै इल्जाम और लगा दिए मेरै। के कह रहे यार? हाँ? के कहे या? के कहे या? चौधरी साहब। इब जवाब दे मन्नै। तो सही में जवाब तेरे धोरै। मन्नै कोन बेरा, ये कहती के मन्नै अपणी आंखें तै देखी थी, ये किसे छोरे गेल बतलावै थी, उस गेल गई थी। तो जो बात थी, वो बता दी। मेरी बात सुन छोरी, तन्नै सारी बातां बेरा है, अर सारी सांपां की माँ तू सै। यो नाश हो रहा है ना घर में, ये तेरे कारण हो रहा है। अर टिंगर है। तन्नै के करया बाबू? और इसतै फालतू क्या करेगी? और नहीं है भाई, तू छोरी की जात सै, तेरै मार भी कोन सकदा नै। न्यू कह, अरे छोरी बात कोन ठा करे, अरे तन्नै ठुआ दिया आखिरी में। अरे मेरी बात सुन रे, बेरा पट ग्या मन्नै, अर जितनी कमी है ना मेरी छोरी में है, उन तै बात करके उड़ै भेजांगे इसनै। ठीक सै। अर बीरबानी, तन्नै इब कल सांस काढे नै, मेरा खोसड़ा तेरे सिर में होगा, या देख लिए। बेटा, तेरी गलती कोनी, नाश। म्हारी गलती है बाबूजी, हम इस मेरी भाण की बहकाई में आके अर सुनीता पे शक कर लिया था। हम गुनहगार हैं थारे, हो सके तो माफ कर दो। बेटा अर सुनीता, म्हारी गलती है। माफ कर दिए बेटा, मैं भी इसकी बातां में आके अर तेरे पे उल्टे सीधे लाछन लगाए। चौधरी साहब, आपने तो आपकी छोरी घरां बिठा ली थी, फेर मैं ऐसा काम कोन करूं। गरीब जरूर सूं, पर मेरै भी इज्जत सै। जे मेरी छोरी की थोड़ी सी भी गलती हो ना, तो उसे काट के दाब दियो, मैं नहीं आऊंगा। बाबू, या बात तो मन्नै कह दी, अगर मेरी गलती हो ना, तो बेशक मन्नै जान तै मार दियो, पर मेरी गलती ना हो ना, तो फिर मैं ना सुणूं। और सारी बात बता दी थी बाबू, अक मैं घर नै जा रही थी, इसमें मेरी गलती थोड़ी ना कि निशा नै ना बताई। बेटा, गलती चालबाज है निशा की है। बेटा, गलती तेरी कोनी, मन्नै बेरा पट गया। अर जब या देख, सूधी छिपकली, कुकर हो रही है, देख लिया है, घर में तमाशा न्यूए बण्या करै। मैंने सोचा था कोई बात कोनी, यो घर बस्या रह जाएगा, बस्या रह जाएगा। फिर ना, चौधरी साहब, बढ़िया करे आप सुनीता नै उरै लेके आए गे, मेरा छोरा तो घर बस्या रह गया। हाँ टिंगरी, तो न्यू कर, तेरी तैयारी कर, समझे? बाबू बेटा चल लांगे। ठीक सै। है ना? बेरा बेटा मन्ने, मेरे न्यू के देखा है, छोरी की जात रहेगी, जब टिंगर होंदा ना तो काट के दाबूंगे। न्यू कह देंगे लोग, अक अपनी छोरी मार दी, छोरी में कमी होगी, छोरी कमी लकोणी पड़े है। लिकड़ रे, जा तैयार हो ले। तन्ने भी किमे कहना है के? ना। इस बहू ने छाती के ला ले, बेटी ए हो सै बहू भी। सही कहने लग रहे हो, खाली मेरी मेम है, सब किमे खत्म कर दिया था मन्ने। पर बेटा, आगे तै इसी कोई गलती ना होवे। बात करण लाग रहे हो, या हाथ जोड़न ती कोना, इन हाथां तै आशीर्वाद देओ। आगे तै बेटा, इसी कोई कमी ना आण दियो, जो इब ताईं मन्ने करी सै, उसका तो अपनी इस माँ ने माफ कर दी। अरे न्यू करे, ये बहू ने तो माफ करी चौधरी, क्यों चाय पानी प्याओगी कोनी? हाँ। हैं? ना, मैं भी चल लूँ, रुको। चलो, ठीक है चौधरी साहब, सारे गिले शिकवे दूर हो गए। आज आ जाओ, बैठ जाओ, कोई बात कोनी। बैठ जाओ, मैं हुक्का भर के लाऊं। हाँ, हुक्का भर ले, चाय बनवा ले बढ़िया, तेरी माँ ने कह दे। और चौधरी साहब।